जय जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में है छत्तीसगढ़ माटी के सुगंध कृतार्थ साहू। कृतार्थ बहुत अच्छा कवि है, बहुत जबरदस्त कवि है। छत्तीसगढ़ी में भी कविता करथे और हिंदी में भी कविता करथे। तो छत्तीसगढ़िया मन ला कृतार्थ का कहिबे छत्तीसगढ़िया मन के बारे में? अब छत्तीसगढ़िया आदमी के बारे में का कहिबे भैया? अब छत्तीसगढ़िया आदमी मतलब सुपर इंटेलिजेंट आदमी। सुपर इंटेलिजेंट। और का कहिबे छत्तीसगढ़िया मनखे बर? छत्तीसगढ़ में माटी अइसने कि बहुत झन में निकलथे। अब राम भगवान ला देख ले, राम भगवान के ते नैनिहाल हरे। अब वहाँ से जब आदमी जन्मे हरे, तब हमर ओखर पीढ़ी ल देखबे, अइसन अइसन मतलब सुपर इंटेलिजेंट। अब बोल डालेंव तो ओखर बारे में का बोलबे? बहुत अच्छा है। आप मन कौन सी क्लास में पढ़त हो और कतेक साल से ये कविता करत हो आप? मैं भैया अभी 9वीं क्लास में पढ़त हूँ और लगभग 10 साल हो गए कविता लिखत और पढ़त। अलग खुद ही लिखत हो आप मन? हाँ। कि आप मन के पिताजी लिखथे और आप मन ओकर अपन नाम डाल देथो? नहीं, नहीं, दोनों झन मिल के लिखथन। मतलब पहली मैं प्रयास करता हूँ, फिर सुधारे के काम पापा करथे, योगेश भैया करथे। ऐसे का? हाँ। तो सुधारे के काम वो करथे। हाँ। तो छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़ के बारे में आप मन के कौन से कविता सुपर डुपर हिट हुई है? हमर दर्शक मन जानना चाहते हैं कि कृतार्थ साहू के खुद के स्वरचित है। हाँ, छत्तीसगढ़ी में एक स्वरचित और बहुत जबरदस्त हिट हुई। कौन सी कविता हिट हुई थी आप मन के? मोर तो छंदे लिखे है नो कि हमर जो पड़ोसी मुल्क पाकिस्तान हरे, आए दिन हमर सैनिक मन ला सर काट देथे और माताएं बहनों बुलाते हैं और उनके वस्त्र उतरवा देते हैं। तो वो छत्तीसगढ़ी में हवे? नहीं, वो हिंदी में नहीं, है। छत्तीसगढ़ी सुनाए बर है। हम मनखे मन छत्तीसगढ़िया और माटी के सुगंध है, ओकर बोली भाषा हमला इतना मीठ लगथे कि वो भाषा में हमन मन सुनना चाहते हैं। अच्छा, वही छत्तीसगढ़ी रचना है कि अरे ओ अंतर्राष्ट्रीय भिखारी, अरे ओ अंतर्राष्ट्रीय भिखारी। अब शायद दर्शक मन ला बताए के जरूरत नहीं है कि राष्ट्रीय भिखारी कौन हरे। हाँ, पाकिस्तानी हरे। कि अरे ओ अंतर्राष्ट्रीय भिखारी, अरे ओ अंतर्राष्ट्रीय भिखारी, तोर घर में नहीं है लोटा थारी, अउ करथस हमर संग सीनाजोरी। खुद तो खड़े होए के ताकत नहीं है, पड़ोसी के सहारा में खड़े हस। खुद तो खड़े होए के ताकत नहीं है, पड़ोसी के सहारा में खड़े हस, अउ कश्मीर कश्मीर भूकत हस। अउ तोर सन 47 ले, तोर सन 47 ले 21 ठन राग अउ अलाप हे। कश्मीर ला छोड़ दे, काबर कि भारत तोर बाप हे, भारत तोर बाप हे। बहुत अच्छा कि भारत, ये एक देशभक्ति कविता थी। और छत्तीसगढ़ी में और कौन सा रचना लिखे हो आप मन को याद आथे क्या? छत्तीसगढ़ी में भैया ज्यादा नहीं है अब। फिर भी एक आध कोई कविता याद आथे क्या हो मन आपके पास? ओमा छत्तीसगढ़ी में तो याद नहीं आवत है, देश में रहिथन त हिंदी ज्यादा तो चलत है। हिंदी के कौन सा अच्छा कविता जो आप मन के प्रसिद्ध हुई थी? हिंदी के वो छंद एक ठन लिखे रहेन, हाँ। वो वीर रस में हरे कि कैसे मैं मनाऊं होली दिवाली, कि कैसे मैं मनाऊं होली दिवाली, फटाके फोड़ता हूँ तो वीर जवानों का बलिदान याद आता है। उनका महान त्याग, उनका महान त्याग, घर परिवार छोड़ रात दिन सीमा को प्रणाम याद आता है। और जो दिखाए आँख, और जो दिखाए आँख, उसको निकाल लेना, वीर जवानों का शीश दान याद आता है। और तिरंगे की शान में, और तिरंगे की शान में माँ भारती के चरणों में रणबांकुरों का प्राणदान याद आता है, रणबांकुरों का प्राणदान याद आता है। तो बहुत अच्छा कृतार्थ। कृतार्थ, बड़े होके कवि बनना चाहते हो कि कुछ और करना चाहते हो आप? नहीं भैया, कवि बनने का मन तो करता है। तो आपका अभी जो पढ़ाई लिखाई करते हो, कितने परसेंट मार्क्स आते हैं आपके? अब परसेंट तो वही एवरेज स्टूडेंट की तरह ही आते हैं। एवरेज स्टूडेंट है तो कविता के में पूरा समय लगा देते हो, एकर सेती एवरेज आथे का? अब अइसन तो नहीं कह सकंव। फिर भी एक बार दिमाग में रहिथे कि इतेक अच्छा टैलेंट है आप मन के पास में वक्ता के, 10 साल हो गए हैं। हाँ। पहले कौन से मंच में आप पढ़े रहे हो आप सबसे पहले कविता? मैं दुर्ग राज्य उत्सव मोर पहला मंच रहिस हे, ओमा पढ़े हूँ। अभी तक कतेक कतेक कहाँ कहाँ पढ़ चुके हो, कहाँ कहाँ आप मन ला पुरस्कार और सम्मान आप मन ला मिल चुके हैं? अभी पिछले साल का हो रहे दिल्ली में दस्तक के कार्यक्रम होथे, ओमा पूरे देश भर के 10 युवा कवि ल बुलाथे, ओमा मैं काव्य पाठ करे हूँ पिछले साल। तो युवा से तो आप बाल हो गए ना, अभी तो हाँ। बाल हो आप, बच्चे हो, तो बाल वाला कवि नहीं होता कि कहीं कभी कभी बाल वाला ये हमर अब तो बड़े बड़े लोगों से टक्कर लेते हो सीधा आप मन। हाँ। सीधा बड़े लोगों से। हाँ। छोटों से नहीं लेते टक्कर आप। नहीं, नहीं, नहीं। तो वहाँ पे दिल्ली में दस्तक में का पुरस्कार मिले रहिस हे आप मन? दिल्ली में हमला नगद इनाम मिले रहिस हे, अउ खास करके कतेक इनाम मिले रहिस नगद? अब ओला तो मैं नहीं जानंव, सीधा बैंक अकाउंट में आए रहिस। और अच्छा। बड़े शख्सियत जैसे हरिओम पवार जैसी बड़ी शख्सियत और तीन विश्वविद्यालयों के कुलपति मन ह मोला सुनिस हे। अच्छा। यही बड़े उपलब्धि रहिस ओमा। तो छत्तीसगढ़ के और छत्तीसगढ़िया जो कवि आत हैं, ओकर बारे में का मन सोचत हो आप मन के बारे में? ओखर मन के बारे में, अब जैसे कि देश प्रदेश में मतलब एक संस्था बनत हे राष्ट्रीय कवि संगम, वो संस्था ही मन कवि मन ला जोड़त जात हे और धीरे धीरे ओमन ला मंच देत जात हे। तो मैं हूँ, मोला भी वैसने मंच मिले हे। कवि संगम में, हाँ, राष्ट्रीय कवि संगम में तो आप मन ला भी मंच मिले हे। हाँ। और छत्तीसगढ़ के बारे में आप मन और का सोचत हो? छत्तीसगढ़ मतलब अभी हमर पूरा देश भर के हर 2 साल में राष्ट्रीय वो पूरा कवि मन मिलथे, राष्ट्रीय कवि संगम के कवि मन मिलथे। वो मथुरा में कार्यक्रम होय रहिस, उमा हमर के छत्तीसगढ़ के कवि मन सबसे ज्यादा गे रहिस, उमा पूरा 70 कवि मन गे रहिस छत्तीसगढ़ में। 70 कवि गए हाँ। हैं। और वो अभी तक के एकदम क्या तो कतेक मंचों में, अभी तक कतेक मंच हो चुके होंगे, ये गिनती करे हो कभी आप? गिनती तो नहीं है, लगभग 500-600 मंच हो चुके होही अभी 10 साल में। 500-600 मंच हो गए। आपके पिताजी के नाम का है? पिताजी के नाम तो जी शरद साहू जी हैं, श्री शरद साहू। का करथे वो? वो ह अभी केंद्रीय विद्यालय में प्रधान अध्यापक हैं। ऐसे का? हाँ। तो ओकर भी आप मन के रचना में मांझे बर और ठीक करे बर ओकर भी योगदान रहिथे? ओकर तो बहुत बड़ा और काकर योगदान रहिथे? माँ आपके सपोर्ट करथे? हाँ, मम्मी भी बहुत सपोर्ट करथे। परिवार के और भाई बहन परिवार के, भाई बहन के और राष्ट्रीय कवि संगम के जो अध्यक्ष हैं, महामंत्री हैं महेश शर्मा जी, उनका सहयोग रहता है और ये योगेश अग्रवाल जी हैं, उनका भी सहयोग रहता है। तो बहुत बहुत धन्यवाद कृतार्थ। आप अपन तरफ से कुछ कहना चाहो कि ऐसी लगथे कि कोई बात आप मन के मन में है और मोला ये बोले बर के मौका नहीं मिलथे, ऐसी कोई बात आथे आपका मन में, धन में? नहीं, मैं ऐसा लड़का हूँ कि अपन मन के बात ला कुछ भी होके बोल देता हूँ। कवि के माध्यम से, कविता के माध्यम से। कविता के माध्यम से। वैसे भी कोई ऐसी बात आथे आप मन के पास में कि बोले बर कि हाँ, मोला मिली मंच, तो वैसे भी बोलूँ मैं। नहीं, ऐसा तो कोई बात नहीं है। और बच्चा मन ला का बोलबो, आप मन के जो पीढ़ी है, आप मन के हम उम्र पीढ़ी है, ओला का कहना चाहो आप मन? आजकल के पीढ़ी जो है कि मोबाइल टीवी में ज्यादा भागत है। आजकल जैसे कवि सम्मेलन वगैरह होथे, ओमा कोई बच्चा नहीं दिखे लगभग। अगर वो बच्चा मन ओला सुनही, त हो सकत है मोर जैसने अउ दो चार कवि ह पनप सके, छत्तीसगढ़ के आगे बढ़ सके, ओला मांझ के आगे बढ़ा सकूं। तो ये मोबाइल टीवी में जो सोशल मीडिया में आप मन के कविता रहिस हे एक ठो, हाँ। का कविता रहिस हे वो? सोशल मीडिया में तो चुनाव अभी चलत नहीं, नहीं, का कविता कह रहे हो ना कि आज वो पीढ़ी बिगड़ रही है करके। हाँ, वो तो मोर का है कविता? पंक्ति रहिस कि अंग्रेजी के चक्कर में घनचक्कर हो रिया हूँ, अंग्रेजी के चक्कर में घनचक्कर हो रिया हूँ। देर रात तक, देर रात तक चलता है युवाओं का व्हाट्सएप का व्यापार, देर रात तक चलता है व्हाट्सएप का व्यापार, दिनों दिन बिगड़ते जा रहे हैं इनके संस्कार, दिनों दिन बिगड़ते जा रहे हैं युवाओं के संस्कार। इन्हें मैं पढ़ा लिखा समझूं या समझूं नई पीढ़ी का अनपढ़ गंवार, समझ नहीं पा रिया हूँ और अंग्रेजी के चक्कर में कंफ्यूज हो रिया हूँ, अंग्रेजी के चक्कर में घनचक्कर हो रिया हूँ। बहुत बहुत धन्यवाद आप मन के, आप मन से बात करके मोला खुद एनर्जी आ गे। मुझे ऐसे लगत है कि ऐसे कलाकार छत्तीसगढ़ में जैसे ये माटी है, ऐसे पैदा होही तो निश्चित रूप से छत्तीसगढ़ का नाम देश दुनिया में रोशन होही। आप मन समय देहो, एकर सेती बहुत बहुत धन्यवाद। आपके उज्जवल भविष्य की हमन मन कामना करते हैं सीजी स्टार की तरफ से, और आप मन बहुत आगे जाओ और छत्तीसगढ़ का नाम रोशन करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।